श्रीशनैश्चरनामस्तुतिः। श्रीशनिरुवाच क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः।
सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि सनश्चरम् न मूर्खपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि सनश्चरम् न मूर्खपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि सनश्चरम् न मूर्खपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि सनश्चरम् न मूर्खपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि सनश्चरम् न मूर्खपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि सनश्चरम् न मूर्खपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र नमोऽस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम् मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि सनश्चरम् न मूर्खपुत्राय सनश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय
श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। सनश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने। यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय। श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने। यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय। श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने। यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय। श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने। यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय। श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने। यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय। श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने। यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। क्रोडं नीलाञ्जनप्रख्यं नीलवर्णसमस्त्रजम् छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। न मूर्खपुत्राय शनैश्चराय निहारवर्णाञ्चितमेचकाय। श्रुत्वा रहस्यं भवकामदस्य फलप्रदो मे भव सूर्यपुत्र। नमोस्तु प्रेतराजाय कृष्णदेहाय वै नमः। शनैश्चराय क्रूराय शुद्धबुद्धिप्रदायिने। यो एभिर्नामभिः स्तौति तस्य तुष्टो भवाम्यहम्। मदीयं तु भयं तस्य स्वप्रेऽपि न भविष्यति। इति श्री शनैश्चरनामस्तुतिः सम्पूर्णम्।